ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री के अगुवई म राज्य मंत्रिमंडल के बइठका म ले गिस कई ठिन फैसला। प्रदेश के 10 जिला म जिला स्तरीय एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स के गठन बर 100 नवा पद के दे गे हे मंजूरी। राज्य सरकार ह प्रदेश म समर्थन कीमत म धान बिसाय के काम ल 2 दिन बर आगू बढ़ा दे हे। अउ धमतरी, बलौदाबाजार अउ गरियाबंद जिला म जमीन के नवा गाइडलाइन दर आज ले होगे लागू। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज मंत्रालय म राखे गे राज्य मंत्रिमंडल के बइठका म कई ठिन फैसला ले गिस। बइठका म प्रदेश के 10 जिला म जिला स्तरीय एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स के गठन बर वित्तीय बछर 2025-26 के मुख्य बजट म 100 नवा पद के मंजूरी दे गे हे। एमा रईपुर, महासमुंद, बिलासपुर, दुरूग, बस्तर, सरगुजा, कबीरधाम, जशपुर, राजनांदगांव अउ कोरबा जिला शामिल हे। बइठका म पुलिस मुख्यालय के विशेष शाखा के स्पेशल ऑपरेशन ग्रुप, एसओजी के गठन बर 44 नवा पद के मंजूरी दे गे हे। मंत्रिपरिषद ह राज्य के आने-आने एयरपोर्ट अउ हवाई पट्टी म उड़ान प्रशिक्षण संगठन, एफटीओ के स्थापना के फैसला लेवत एला चलाय के दिशा निर्देश के अनुमोदन करीन। बइठका म मंत्रिपरिषद ह छत्तीसगढ़ नवाचार अउ स्टार्टअप प्रोत्साहन नीति के अनुमोदन करे हे। ये नीति ले स्टार्टअप इकोसिस्टम के संग इनक्यूबेटर्स अउ आने हितधारक मन के बढ़वार होही। उहें, छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल अउ रईपुर विकास प्राधिकरण कोति ले बनाए गे अउ पूरा होए 35 ठिन आवासीय कॉलोनी ला नगर निगम अउ नगर पालिका ला सौंपे के फैसला ले गिस। मंत्रिपरिषद ह नवा रईपुर अटल नगर म सरकारी विभाग अउ निगम मंडल के कार्यालय बर एनआरडीए कोति ले एक बहुमंजिला भवन बनाए के फैसला ले हे। एक आने फैसला म मंत्रिपरिषद ह सिरपुर अउ अरपा क्षेत्र म सरकारी भुइयां के आवंटन के अधिकार संबंधित जिला के कलेक्टर ल दे हे। उहें, छत्तीसगढ़ क्लाउड फर्स्ट नीति ल प्रदेश म लागू करे जाय के मंजूरी घलो दे गे हे। बइठका म डिजिटल अधोसंरचना ल बढ़वार दे बर मोबाइल टावर योजना के अनुमोदन करे गे हे। राज्य सरकार ह प्रदेश म समर्थन कीमत म धान बिसाय के काम ल 2 दिन बर आगू बढ़ा दे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश म तीन श्रेणी के किसान मन ल धान बेचे बर काली अउ परन दिन 5 अउ 6 फरवरी के अलग ले बेरा दे गे हे। पहली श्रेणी म वो किसान शामिल हे, जउन मन 10 जनवरी के बाद टोकन बर अर्जी दे रिहीन, फेर सत्यापन नइ हो पाए के सेती धान बेचे ले बाचे रिहीन। उहें, दूसर श्रेणी म जउन किसान मन 10 जनवरी के बाद अर्जी करे रिहीन अउ सत्यापन के बाद उंखर तीर धान बांच गे रिहीस, अउ तीसर श्रेणी म 28 ले 30 जनवरी के टोकन मिले किसान मन, जउन कोनो कारण के सेती तय तिथि म धान बेच नइ पाए हे, ओमन ला शामिल करे गे हे। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय ह आज स्पष्ट करे हे कि सरकार ये बछर मार्च तक नक्सलवाद मुक्त भारत बर प्रतिबद्ध हवय अउ एखर बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म कतकोन उदिम करे जात हे। राज्यसभा म प्रश्नकाल के दौरान श्री राय ह किहीन कि सरकार के नीति हवय कि नक्सलवाद ला कतई बर्दाश्त नइ करे जाही। ओमन किहीन कि नक्सलवाद उन्मूलन बर छह ठिन प्रायोजित योजना ला लागू करे म 10,000 करोड़ रुपया ले जादा के खरच करे गे हे। श्री राय ह किहीन कि पहिली जउन सरकार रिहीस, ओमन ये मुद्दा के समाधान एखर सेती नइ करिन, काबर कि उंखर मानना रिहीस कि ये जिम्मेवारी केंद्र के नइ, भलुक राज्य के हवय। ओमन बतइन कि बछर 2019 ले अब तक सुरक्षा बल ह 33 बड़े माओवादी मन ला ढेर करे हे। उहें, 7,400 ले जादा नक्सली मन ला गिरफ्तार करे गे हे। 5,880 नक्सली मन ह आत्मसमर्पण करिन हे। वामपंथी उग्रवाद ले जुड़े हिंसा के घटना म 88 प्रतिशत के कमी आए हे। ओमन बतइन कि बछर 2014 म करीबन 126 जिला नक्सलवाद ले प्रभावित रिहीस, जउन घट के आठ रहि गे हे। ओमन यहू किहीन कि बछर 2014 म 10 ठिन राज्य नक्सलवाद ले पीड़ित रिहीस, फेर 2025 म ये संख्या घट के तीन राज्य तक रहि गे हे। ओडिशा के मलकानगिरी जिला म आज 21 लाख रुपया के इनामी माओवादी सुखराम मरकाम ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दिस। ये बेरा म पुलिस ह ये माओवादी तीर ले एक एसएलआर समेत विस्फोटक जिनिस बरामद करे हे। एसीएम रैंक के सक्रिय कैडर सुखराम मरकाम गजब दिन ले माओवादी संगठन ले जुड़े रिहिस। ये माओवादी मूल रूप ले छत्तीसगढ़ के सुकमा जिला के रहवासी बताए जाथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। धमतरी, बलौदाबाजार अउ गरियाबंद जिला म जमीन के नवा गाइडलाइन दर आज ले लागू हो गे हे। केंद्रीय मूल्यांकन बोर्ड ह ये जिला के संशोधन प्रस्ताव ल मंजूरी दे दे हे। एखर ले प्रदेश म संपत्ति के कीमत तय करे के काम अउ जादा साफगोई अउ सरल हो जाही। नवा दर के जानकारी जिला पंजीयन कार्यालय अउ विभाग के आधिकारिक वेबसाइट म हवय। राज्य शासन के मुताबिक आने जिला के प्रस्ताव म घलो जल्दी फैसला ले जाही। खबर के मुताबिक राज्य म पाछू 20 नवंबर ले नवा गाइडलाइन दर लागू करे गे रिहिस। एखर बाद जिला मूल्यांकन समिति ला स्थानीय जरूरत के मुताबिक दर म बदलाव के प्रस्ताव भेजे के निर्देश दे गे रिहिस हे। उच्च शिक्षा विभाग कोति ले प्रयोगशाला परिचारक भर्ती परीक्षा 2023 म तीसरा अउ आखिरी मौका के रूप म 254 उम्मीदवार मन के दस्तावेज सत्यापन करे जाही। ए संबंध म उच्च शिक्षा विभाग के आयुक्त कोति ले सूचना जारी कर दे गे हे। उम्मीदवार मन ला 6 फरवरी के अपन सबो जरूरी दस्तावेज अउ सत्यापन प्रपत्र के संग उपस्थित रहे बर पड़ही। दस्तावेज सत्यापन के काम रईपुर के विज्ञान महाविद्यालय परिसर म बिहिनिया 10:30 बजे ले संझा कुन 5 बजे तक होही। पुरातात्विक नगरी सिरपुर म राखे गे तीन दिवसीय सिरपुर महोत्सव काली सिरागे। समापन कार्यक्रम म बोलत सांसद रूप कुमारी चौधरी ह किहिन कि सिरपुर महोत्सव हमर गौरवशाली परंपरा, सभ्यता अउ संस्कृति ला नवा पीढ़ी तक अमराए के मजबूत माध्यम हे। ओमन किहिन कि केंद्र अउ राज्य सरकार कोति ले संस्कृति, पर्यटन अउ विरासत ला सुरक्षित करे के प्रयास करे जात हे। खबर के मुताबिक, सिरपुर महोत्सव के दौरान धार्मिक अनुष्ठान, सांस्कृतिक प्रस्तुति, लोक नृत्य, शास्त्रीय संगीत, भजन कीर्तन अउ आधुनिक संगीत जइसन कार्यक्रम आयोजित करे गीस। महोत्सव म सुग्घर प्रस्तुति देवइया कलाकार, सांस्कृतिक दल अउ प्रमुख आयोजक मन ला सम्मानित करे गीस। ये दौरान देश अउ प्रदेश ले आए पर्यटक मन ह ऐतिहासिक धरोहर अउ मंदिर ला देखिन। रईपुर के सरदार बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम म काली ले 37वां फेडरेशन कप वॉलीबॉल प्रतियोगिता शुरू हो गे हे। ये प्रतियोगिता के शुभारंभ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के खिलाड़ी राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म अपन प्रतिभा दिखा सकंय, एखर बर राज्य सरकार कोति ले खिलाड़ी मन के प्रशिक्षण अउ अधोसंरचना म विशेष धियान दे जावत हे। छत्तीसगढ़ राज्य वॉलीबॉल एसोसिएशन कोति ले राखे गे ये प्रतियोगिता म छत्तीसगढ़ समेत देश भर के 16 ठिन टीम भाग लेवत हे। एमा पुरुष वर्ग म 10 अउ महिला वर्ग म छह टीम शामिल हे। ये प्रतियोगिता 8 फरवरी तक चलही। अउ अब थोरकुन समाचार सार म। केंद्रीय पर्यटन मंत्रालय के प्रसाद योजना म राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ स्थित मां बमलेश्वरी देवी मंदिर के विकास बर 48 करोड़ 43 लाख रुपया के मंजूरी दे गे हे। स्कूल शिक्षा विभाग म चालू वित्तीय बछर म प्रदेश के 62 ठिन स्कूल म नवा भवन बनाए बर 7 करोड़ 22 लाख रुपया ले जादा के मंजूरी दे गे हे। एमा 30 पूर्व माध्यमिक स्कूल अउ 32 प्राथमिक स्कूल शामिल हे। इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विश्वविद्यालय इग्नू ह जुलाई ले शुरू होवइया सत्र म भर्ती बर आखिरी तारीख 31 जनवरी ले बढ़ा के 15 फरवरी कर दे हे। एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह जांजगीर चांपा जिला के पामगढ़ के अतिरिक्त तहसीलदार करुणा आहिरे अउ पटवारी आयुष ध्रुव ला 35,000 रुपया के रिश्वत लेवत गिरफ्तार करे हे। अउ रामलला दर्शन योजना म बिलासपुर रेलवे स्टेशन ले आज 850 श्रद्धालु मन के जत्था स्पेशल ट्रेन ले अयोध्या धाम बर रवाना होइस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री के अगुवई म राज्य मंत्रिमंडल के बैठका म ले गिस कई ठिन फैसला। प्रदेश के 10 जिला म जिला स्तरीय एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स के गठन बर 100 नवा पद के दे गे हे मंजूरी। राज्य सरकार ह प्रदेश म समर्थन कीमत म धान बिसाय के काम ल 2 दिन बर आगू बढ़ा दे हे। अउ धमतरी, बलौदाबाजार अउ गरियाबंद जिला म जमीन के नवा गाइडलाइन दर आज ले होगे लागू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।